जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने। धन्ना ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ पे गे हँव, मतलब देखो मीना बाजार। और ये सूट ला मैं थोड़ा से एक दो हफ्ता पहले शूट करे हँव संगवारी हो, लेकिन डाले नहीं पाए रहे हँव, काबर कि मोला बार बार एती जाना पड़े रहिसे। तो चलो आप मन ला दिखावत हँव यहाँ का का आहे, हमन कोन कोन घूमे ल गे रहेन ते मन। तो देखो संगवारी, बहुत सुंदर सुंदर सामान दिखत रहिसे। अउ मोर मन अतका होत रहिस कि सबे ला ले लेंव करके। हमर पूरा फैमिली गे रहेन संगवारी, काबर कि बहुत दिन के बाद घुमाए बर लेथे, थोड़ा कुछ अलग ही होथे। तो हमन ला शूट करे रहेन संगवारी, लेकिन मैं एती एती काम में नहीं डाल पा रहे हँव। तो चलो, ये जगह सामान के खरीदारी करे बर आप मन पास में जात हँव। तो का कह लूँ, तेला आप मन देखा। और संगवारी हो, कुछ कुछ गाना रिकॉर्डिंग होत रहिसे, तेकर कारण गाना ला बात करके, मतलब, कर दे हँव, बंद कर दे हँव। और काबर कि कॉपीराइट बहुत ज़्यादा आथे, तो बस एती मैं थोड़ा सा बंद कर दे रहे हँव और ऐसे ही अपन आवाज़ ला खुद से दे रहे हँव। तो चलो, आप मन देखा, ये देखो, बहुत ज़्यादा पसंद आथे। अगर कुछ कुछ यही लिखे संगवारी हो, काबर कि आप मन से सीसीटीवी के कैमरा के निगरानी में कुछ भी सामान चोरी होही तो फिर ये दे रहिसे, तो ओमन ला भी दिखावत रहे हँव, काबर कि बहुत सुंदर, ज़्यादा अच्छा मेला लगे रहिस संगवारी हो। और हमन स्टार्ट होए से पहले, मतलब जस्ट स्टार्ट होए से हमन पहुँच गे रहेन, भीड़ भाड़ कम रहिसे, काबर कि हम पहले से जब कुछ सामान खरीदना रहिथे तो स्टार्ट होए से पहले पहुँचबो, ताकि भीड़ भाड़ में मतलब नहीं रहन करके। और तो हम पहले पहुँचे रहेन, तो देखो थोड़ा सा खाली खाली लागत हवे। अब हम सामान की खरीदारी स्टार्ट कर चुके हँव। काबर कि सबसे पहले मैं अपन घर के किचन के सामान ला खरीदना संगवारी हो, काबर कि मोला कुछ कुछ चीज़ के जरूरत रहिस तेकर बर। तो देखो साइड में देखत देखत जावत रहे अब। ये मोर बेटी पहले से पहुँचत रहिस हवे कि काय काय लेना है करके। और संगवारी हो, आप मन देखो, और बहुत कुछ अच्छा अच्छा आहे, जेला झूला के पास में बाद में लेके जाहूँ, पहले हम सामान खरीदी कर, काबर कि भीड़ भाड़ ज़्यादा अच्छा ना करके धीरे धीरे चलत हावन हमन ह। ए जगह सबसे सुंदर कप प्लेट रहिस संगवारी, मोला बहुत ज़्यादा पसंद आवत रहिस सब डिजाइन ह, काबर कि ऐसे लगत रहिस कि सभी ला ले लूँ करके। तो देखा आप मन ह, आप मन ला पसंद आथे कि नहीं आथे, तो सब हर एक प्रकार के सब अलग अलग रहिस हवे संगवारी हो, सब ला मैं देखत रहे हँव कि कौन सा लूँ, कौन सा लूँ करके। और ये देखो, ये तरफ देखो, सबसे पसंदीदा लेडीज मन सबसे ज़्यादा चूड़ी, काबर के हर साड़ी के मैचिंग बदलना पसंद करथे। तो मैं भी चूड़ी वगैरह देखत रहेंव, सबके रेट पूछत रहेंव संगवारी हो, काबर के मोला चूड़ी बहुत ज़्यादा पसंद है और बदलना भी बहुत ज़्यादा पसंद करथे। तो देखो, हर सुंदर मैचिंग मैचिंग रहिस हवे, तो चूड़ी वाला देखत रहेंव, काबर कि बहुत सारा ऐसे पहिरे चूड़ी संगवारी हो, बहुत ज़्यादा पसंद आत रहिस। मैं नाम वगैरह लिखाए वाला भी रहिस हे चूड़ी, तो सब चीज़ ला मैं देखत रहेंव मोर बेटी हमें। आगे देखो, थोड़ा सा उतना ज़्यादा भी भीड़ नहीं है संगवारी, अभी अभी स्टार्ट होइस हे, मैं स्टार्ट होए पहले पहुँच गया। मोर बेटी एक बोलत रहिस हे, तेला मैं देखत रहेंव। एक सुंदर सुंदर पर्स भी लगे हुए चूड़ी के साथ। और फिर चलो, काबर कि सबसे ज़्यादा चूड़ी दुकान ही लगे रहिस संगवारी हो, जेती देखो तेती चूड़ी, जेती देखो तेती चूड़ी, फैंसी सामान भी रहिस हवे। तो मैं सब चीज़ ला घूमत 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 धीरे धीरे जात रहेंव, वही में से एक ला लूँ करके। सब जगह अलग अलग रहिस, सब जगह मैं देखना पसंद रहिस संगवारी हो। और फिर चलो, हम चलत हवन एकरा। और संगवारी हो, तो फिर देखो, ये जगह जात रहे, जेमा एकरा इनामी वाला रहिस हे, जेमा बाल फेंके वाला रहिस हवे, तो मोर बेटा एकदम ज़्यादा जिद करत रहिस हे, "चल ना मम्मी, चल ना मम्मी, चल ना मम्मी" करके। तो हम उस जगह भी पहुँचे रहे हन। ए जगह पूरा सामान का दुकान मन में शूट करत रहे हन। हमर पति पहले से शूट कर देत रहिस हवे, तो मैं भी ये जगह पहुँचत रहेंव संगवारी हो। चलो संगवारी, फिर देखत देखत निकलत हावन हमन ह। और ऐसा टाइप बहुत सुंदर सुंदर दिखाहूँ आप मन ला, काबर कि मोला बहुत ज़्यादा पसंद रहिस हे। साइड पूरा साड़ी वगैरह भी आए हे, सेल वगैरह भी लगे रहिस हे, तो मैं झूलना के तरफ बढ़ चुकी हूँ, काबर कि भीड़ बढ़ने वाला है। तो मैं पहले झूलना के तरफ बढ़त हूँ, काबर कि मोर बच्चा मन झूलही करके। अब स्टार्टिंग हो चुके हे सब चीज़। और देखो संगवारी हो, इसने वाला झूलना में कौन कौन झूले, ओमन कमेंट बॉक्स में जरूर बताहू। मैं ते झूलना में पहली बार देखे हूँ और देखे हूँ तो भी डरा गे हूँ कि झूलही तो झूलने वाला मन गिरही कि नहीं गिरही करके। तो आप मन कौन कौन झूले हो, ते मन कमेंट बॉक्स में बताहू। मोला तो दूर से देख के ही डर लगत रहिस हे कि हे भगवान, मैं इसने में जो जिंदगी में तो खैर झूलना तो मैं जिंदगी में ही नहीं चढ़हूँ, काबर कि मोला झूलना बिल्कुल पसंद नहीं है। और साइड भी देखो पूरा अब लगत हवे आदमी मन के भीड़, काबर कि आप मन ला बता रहे हैं स्टार्ट होने वाला है करके। अब मैं पहले से शूट वगैरह कर देते हैं, तो भीड़ भाड़ में नहीं जाऊँ करके। तो वो साइड देखो, और बहुत सारा ऐसे चीज़ लगे हे संगवारी हो। तो ऊपर वाला भी झूला स्टार्ट हो चुके हे और सब चीज़ स्टार्ट हो गए हे। तो हमर बच्चा मन ह, मैं पूछे संगवारी कौन कौन ला झूलहू करके, तो मोर लइका मन भी बोलत रहिस हे कि अब नहीं झूलन मम्मी, थोड़ा से करके। तो झूले के आजू कर मन के विचार नहीं रहिस हे संगवारी हो। और फिर मोर लइका मन पहुँचे, अभी दिखाहूँ आप मन ला कौन सा एहे ला पसंद करत हे तेला, तो आप मन देखत रहू। अउ मोर बेटा तो जिंदगी में पहली बार कुछ भी नहीं झूलों मम्मी करके पहली बार बोलिस हवे, तो सबसे झूलना में फर्स्ट नंबर वन रथे। अउ देखो मोर पतिदेव अउ मोर बेटी पहुँच गए ट्रेन में। यही मन एक ठन ला शौक करिस हे संगवारी हो, ट्रेन में, ट्रेन में पापा, काबर कि दूसरा में मोला चक्कर आथे करके किहिस हवे। तो ट्रेन में साथ में जा करके मैं ओला साथ में भेजे हँव मोर पतिदेव ला। अब मोला तो बिल्कुल झूलना पसंद नहीं है संगवारी हो। देखो फिर सब बैठत हावे, अब मोर बेटा भी नहीं जाओं किहिस हवे, वही शूट करत रहिस हवे। अउ देखो फिर आप मन देखा जो हे ला ट्रेन ला चालू हो चुके हे अउ सब बैठे हवे, जेन जेन ला मन हवे तेला। अउ संगवारी हो, मैं भी तो आज तक ट्रेन वगैरह नहीं चढ़े हूँ, तो मैं कैसे जानूँ कि कैसे लगथे करके। लेकिन दूर से ही देख के गोल गोल करथे, थोड़ा चक्कर चक्कर गोल गोल ही आत होही लगथे मोला। अभी तक तो मैं चढ़े नहीं हूँ, काबर कई बार मोला बोले हे कि चल चढ़, चल चढ़ करके, लेकिन कैसे पाए कि मोला मने ही नहीं लागे चढ़े वगैरह के। तो देखो, एमन दोनों झन एंजॉय करत हे चढ़ के। अउ फिर मैं पहुँच चुके हूँ संगवारी फिर चिरंजीवी वाला में। अब एक बहुत ज़्यादा शौक रहिस हे कि लेना है, लेना है करके। तो देखो, नंबर लिखा है अउ कैसे खेलना है तेला भी लिखा है। तो मैं खाने वाला रहे हूँ आइसक्रीम, तो चलो मैं आइसक्रीम खात हूँ, मोर बेटा के ला भी अउ मोरो ला भी। अउ वो खेलत हे तेला मैं दिखावत हूँ आप मन ला। अउ मैं जीते वाला हरे संगवारी हो, अउ डाले वाला हरे, नंबर हिसाब जाही, ओकर हिसाब से मिलथे एमा। तो मोर बेटा अभी ये खेलत हे, फिर साथ में पैसा वाला चीज में आगे संगवारी हो, खेलूँ मम्मी खेलूँ करके। अब लइका मन के तो यही छोटे छोटे पल हरे संगवारी हो, खुशी बचपन में जो खेलथे तेला बहुत अच्छा लगथे। तो देखो ये मन ह देवत रहिस हावे, तो एमा पैसा चिपके हरे, जितना के ये पड़ही, जेमा अंदर जाही गोला में, तिही पैसा एला मिलही, ओतके नंबर के हरय। तो ये खेलत रहिस हे, तो हमन देखत रहेन, काबर कि ओला भी ले चल, तोर शौक पूरा कर ले करके बोलत रहिस हवन। तो एमन ये बहुत सारे ऐसे चीज हरे संगवारी हो, जो मेला में जाबे, तो बहुत सारे ऐसे जो चीज ला नहीं खेले रहे, वो चीज मन दिखथे नवा नवा। अभी तो बहुत चीज आगे हे। एला भी हमन भी दे देखत हन, तो हमन सोचत हन पास पास के फंसा बेटा, दूर के ला नहीं करके। तो कई बार ट्राई मारिस हे, लेकिन नहीं कुछ होइस हे संगवारी हो, काबर कि वो थोड़ा से खेले ही नहीं रहिस हे बहुत दिन के बाद। अइसने चीज ला खेलथे नहीं, खेले रहती हम कहीं नहीं हम। तो चलो फिर खेल हमर खत्म होने वाला है, हमन खेल रहे ना, और चलो अपन घर के ओर निकलथन संगवारी हो। तो ये देखो बहुत सारी चीज हे, तो हमन पीछे से दिखावत दिखावत लेगत हन, जहाँ हमन अभी घर निकलने वाला हवन। तो संगवारी हो, जस्ट अभी हमन ह होटल जाने वाला हन खाना खाए बर। तो देखो संगवारी हो, आज मैं पहली बार मोर पति ल फरमाइश कर रहे हूँ कि मैं घर में खाना नहीं बनाऊँ, तो सीधा होटल पहुँच गए। होटल में खाना के ऑर्डर कर दिस हे, तो वहीं खाए ल बैठे हवन अभी। फिर एकर बाद हमर मेला के टूर खत्म संगवारी हो। तो आप मन नया हो तो मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो, सपोर्ट करहू, कमेंट करे बर झन भुलाहू।